अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। कतासु मिसाल पता और पदी बाने स्केल यकदैन हम आगाज़ की लग वजन ज़्यादा की दे आगाज़ की वजन ज़्यादा की दे कपड़ा खरा टेट का स्केल पिके दे लकीर हम लगावले छे हो का मिसाल पता और लकीर न लगावै न हम मुश्किल न रदा से नजर सर उगुरे नजर सरा ठीक शो पदी जाय राजी दासी सीधा पदी जाय वराशी ठीक शो नमंग निशान लगावले खुदा कपड़ा मंग में इंचे बरकल दगा लाजिमी दा पदी पे फिक्स कट को ठीक शो पदी निशान और सीधा पदी जाय लराशो का पदी तासु मिसाल पता और स्केल बाने लकीर वो लगावै न हम मसला न कई तास तब अंदाजा लगेगी कि यारा निशान कम ज़्यादा राजी ठीक शो ये पदी तरीका खो वीडियो बल लाजिमी पूरा गो रहे जब चस्तासो जदुमरा मेहनत वकम और पदीर सख्त हालातों की वीडियो जोड़ कम और ब्या हम अगर तास गो रहे न मतलब दारे थे जमाम थे जड़ा मूड शी यारा दुमरा मुश्किलात बावजूद मतलब दारे थे कसान वीडियो न गुरी मतलब दारे थे पैदा ते नाखली न पैदा नाखली न पैदा मार हम ना की हाँ वो सो दा बिल्कुल तकरीबन सीधा दे बिल्कुल सीधा दे ठीक शो हाँ उस पर मंग सुकू दा कचरी दा कपड़ा दसी नवे दा कपड़ा पस्ता कपड़ा वे न दा मा बिया दसी न कटकावला दसी बमी गदी कपड़े बल साइड रागस्ते वे दा साइड बमी रागस्ते वे आम कलू वाला परतुक चमन संकट को आगा से बमी कटकड़े वे दा साइड बमी रागस्ते वे अवल बमी दा यो गाड़ा दा सी कटकड़े और बिया बमी आख दो कले बदा दो द खत तक कपड़े वो दा बमी पावल सेड़ी खीवी नो डायरेक्ट पकड़ शीवी हो खैर दा कपड़ा खोईगी नो पदी वजह औकम चनीवी कसान दिनागी तब आसान हम भी दा निशान मंगा वो लगाओ नजर बराजी और दी तब मखामख मंगा पेंसिल रतलियू द पेंसिल चिकम मंग दा निशान लगाओ ले देला दा बिल्कुल सीधा पकार दे टिक्सु देता वस पसी चलू को वस पंग दा दरी को दा तक चदा प हवा की कटकवल क्राजी टिक्सु न दा बदरी को और दा कपड़ा चिकम दा बहम शादा को टिक्सु दा बदासी को और दा निशानों ने चिकम मंग लगावली दी यानी दा हक तक निशान मंगा लगावले दे टिक्सु और देता मखामख मंगा दे कपड़ा की चिकम निशान लगावले दे दा निशान पदे मखराब हाँ दा निशान दा बमंगा यो बोलते बिल्कुल मखामख पदे टेबल दा सिकी ठीक शो दा निशान दा हक तक वाला और दा निशान दा पेंसे वाला ठीक शो दा बयो बोलते बिल्कुल मखामख की दो आखवा से परवाने की सही प्रतवी कगा प्रतवी खुदा निशानों ने बमंगा यो बोलते मखामख रावलू दा कपड़ा पदे टेबल बिल्कुल न राटिंगी के खैर कोशिश कोम दा तकरीबन पदे टेबल बानी बराशी बस पदी अंदाजा लो उसका पदी तासु लकीर लगावे दा बद तखकारी की उम्मीद दा निशान चिकम दे दा हक तक वाला निशान दे ठीक शो हां देना उसका तासु लकीर लगावे जानता कपड़ा बहुत तोला की दे ठीक शो बिल्कुल तोला बकी दे और क लकीर मिसाल पता और पदे लगावे दन तमासर यो फेफ ते गंदा कोनी कतासु पस्केल लगावे न हम परवाह न के ठीक शो दो पेरे पस्केल बकी दे नो मतलब दार सीधा वो पे लकीर वो लगावे हां हाँ दासी कपी लकीर राख के एकदम हाँ दा उस दे के मतलब दा दे कपड़ा हम न जाया कीगी कपड़ा बन जाया कीगी और दा मादे तो निशान बिल्कुल सीधा वो लगाओ उस बच्चे कम यो फेरा चिदा निशान मा सही लगाओ ले न बस सही दे नो पदे निशान बांधे बस सीधा मंगदा कट दा द गिर वाला फरतुक द टूल न जमा प ख्याल के दा आसान तरीका जमा हमेशा कोशिश दा भी कार होशी गुजारे वाला कार होशी खैर दे ढेर वीआईपी ने भी न दीवी होचे गुजारे वाला भी होचे आसान भी चजर कीगी और दा दी गिरा पैदा रे चिदाना द चेर अजमा के त कुशा मतलब दा रिया पजमा का कट का पर से के चिदा होडर कट परतुक दे न राजी पदी नो मतलब दा रे चे आसानी खदा कपड़ा हम दख कसेट बहे रवाय न दा बजान सरियात साथे चे दग सेट वाने बदा कपड़ा एक दो वापस मंगा वो अवल बदा अगेन सिर्फ दा चेक को यो नजर तासे हम गोरे जे हम चेक को ठीक शो और देना किनारा हम यस्तवाड़ी किनारा परवाने की आखिर के वेते बासु या वेते अवल बासु वो से सिर्फ चेक को आया दामंग सीधा कट कड़ी या गलत कट कड़ी ठीक शो ये वही इंचे बेजो द पास के दम और आगर कम इसरी बबदी बांधी द पास के दम ठीक शो ये इंचे बेवर जियाद कम हाँ दल तब बदी दा गरमाले के दम ठीक शो हाँ उस पर दा वापस पमंग दा सिराशु नजर सरबे चिक कुछ यार दा अमंग चिकम कपड़ा कट कड़ी दा आया सीधम कट कड़ी दा और कगा दा कदी के मामूली को ग्वाले हम वीनु चलेगी तो कपड़ा को उम्मीद दे चे कदी सी तासो तसीदा कारी हो कसीदा न कारी के मोबाइल डेर ले हम दे और दा कपड़ा दा सी जोड़े कड़े दे मतलब दारे चे कदी सी कगा दा कारी हो कपड़ा बिल्कुल सीधा रहा बिल्कुल सीधा दा उस पर दा मंग फ्रीदू ठीक शो और दा जैब हम वसरा दा किसरे सीधा कट को खुदी की दा खबर याद साथे च बरा बनी में इंचे तासु ज्यादा यस्ती कपड़ा ठीक शो दा बदरी को सेट तवे को हाँ देना बाद दा बनी में इंचे
تاسو بره دا کپړه به زیاته وي ځکه چې دا کله سلای شي نو دا غاړه کمه ده نو دا بیا دلته کې مسله کې دا کپړه په سیوا شي نو بیا په سلای کې سړی ته مسله وي دي ځای کې بیا څوک ورته څه وایي څوک ورته کوبړې ورته وایي کوبړې شان پکې جوړېږي مطلب کپړه پکې جمع کېږي بوجه یو شان ته جوړېږي ٹھیک شو اوس که د دې موږ پنسي کټ کوو د اوس نه هم پروا نه کوي ٹھیک شو او دې کې بله خبره دا ده چې کله تاسو بوکرم پریس کوئ نو د عام پرتوګونو په شان به په دې کې پریس نه کوئ مطلب دې ځای نه تا بوکرم ولګو نو د دې ځای نه به داسې بوکرم نه لګوئ بلکې هغه بوکرم به فل دې ځای ته به یې رارسوئ ځکه چې دا سلایي به دې سره او چې کله پرې سلایي وښیي نو دا نه ده چې دې ځای نه پنسه باندې داسې شوي او بیا داسې شوي نه بالکل دې ځای کې د ړومبي ټک نه به ستاسو مشین داسې پروت وي مشین به هم داسې وي مطلب سلایي به چې شروع کوئ نو داسې به شروع کوئ دا نه چې داسې به شروع کوئ بیا به راتاویږي بیا خو به خراب شي بالکل د دې ځای نه به سیده داسې راځئ ټیک شو ها دا اوس په داسې کپړې موږ له څلور پکاري دا موږ چې کړی وو هغې کې پوره کېږي څلور پوره کېږي نه بلکې کپړه سیوا کېږي نو دا کپړه به اوس فلحال موږ سیټ ټکو دا تقریبا چې د ګیر والا پرتوګ کټینګ زما په خیال کې استادان یا کم داسې کسان چې هغه د کټینګ سره واقف وي نو هغوی به اوس هم په دې پوهېدلي وي خو چې کوم وروڼه نه دي پوهېدلي نو هغوی دا ویډیو مزید مخکې نوره هم وګورئ او ویډیو لازمي شیر کړئ ښه اوس دې کې موږ دا یو سیټ کراس کټ کړی مطلب دا چې موږ وایسته خو کراس پاتې شوه کپړه نو هم په هغه کراس سیټ باندې به موږ دا کپړه یږدو ټیک شو تاسو ته به په نظر راځي دا کپړه به چې کوم سیټ یې کراس دی دا حق تګ والا سیټ به دې سیټ ته راولو د دې ویډیو له سپیډ سیوا کوم د دې وجې نه مطلب دا دی چې دا ویډیو کټ هم نه کم او مطلب دا دی چې سپیډ والا سیوا کم چې ټایم پې کم ولګېږي مطلب دا دی چې دا د حق تک والا کمې کلیانې چې کمې دي دا موږ له څلور پکار دي نو دا به موږ څلور په دې طریقه باندې کټ کوو دا ما یوه د بلې د پاسه کړه دا به زه زر کټ کړمه ټیک شو په دې طریقه باندې دا موږ له مطلب دا دی چې څلور داسې پکار دي او دوه به هغه پنسې شي نو مطلب دا به شپږ دغه شي ټوټل اوس په دې نه یو بله کټ کو په دې طریقه موږ له دا څلور پکار دي دې باندې به د پاسه دا کیدو او د دې سره به دا کټ کو ټیک شو دلته به ځان ته نشان ولګو او بیا به په دې باندې سیده کټ کو دا د پاسه په یو پرته ده دې سره به دا بله کټ کو په دې طریقه باندې نو اوس په دې نه موږ یو انچه کناره وباسو ځکه چې دا خو هسې الریډي موږ کپړه کې د دې هغه مارجن ایستی و دا به ترې موږ انچه لرې کړو هېڅ پته نه لګي کېدای شي مینځلو نه بعد ګونځ بیا کناره پیدا کوي نو مطلب دا دی چې هغه به ترې وباسو باقي که په دې کې تاسو ته څه شی کوږ راکوږ ښکاري نو امید دی چې کوږ به نه وي موبایل رانه ډېر لرې او سیټ ته لګېدل دی نو هغه معذرت به وي د هغې او طریقه موږ مقصد طریقه ده که باقي زما لاس رپېدو یا مطلب ما نه څه داسې چال چلن کې یا څه خبرو کې غلطي شوې وي نو هغې به معذرت وي ځکه چې زموږ مقصد خیر دا ټارګټ کول نه دي بلکې د کټینګ زده کول هم ټارګټ دی ټیک شو اوس ګورم که دا راټینګه شوه دا کپړه چې چغې کړو دا به په دې طریقه کېږو دا لاندې کومې کلی چې دي دا به راوباسو دا اوږد سیټ دی ټیک شو دغه د حق تک سیټ دی یعنې دا به داسې راځي ګوره ورته په دې انداز باندې داسې به راشي ها اوس یو منټ چې زه د دې فل سایز تاسو ته وښیم چې د دې به تقریبا څونه پرتوګ به دونه جوړېږي نو تاسو ورته ګورئ ټیک شو دا شو اوس به دا راواخلو سایز خو خیر د دې په انچ ټیپ هم سړی معلومولی شي خو داسې هم درته ښایم چې د دې به څومره سایز جوړېږي مطلب څومره غټ به وي دا پرتوګ دا دی د دې پرتوګ سایز او کافي درانه کپړه ده والله حالم دا رور پنجابی دی چې دا به دې ګرځئ څنګه خو خیر بس د شوق قیمت نشته نو دا شو دا حق تک شو او هغه پنسه شوه او دا سیټ چې دی دا بډه شوه ټیک شو دا هو د کټینګ د دغه والا د ګیر والا پرتوګ د کټینګ طریقه د لوی الله په امان موبایل مې د سر د پاسه دی که سر مې غټ ښکارېدو یا بل څه داسې مسلې د هغه معذرت او دعاګانو کې به هم ضرور یاد ساتئ د الله په امان